Swrangsalo hakotorni 14 thaio PM Bharatiya Jana Aushadhi Kendra no songsai rwkha Montri Bokhorok Narendra Modi. A 14 Jana Aushadhi Kendra ni bisingo Agartala rail station o kaisa kendro songsai rwkha swrangsalo. A pandao phai manjak phaikha Rajya Sabha ni dagiphang Rajiv Bhattacharjee. Bono karwi bo phai manjak phaikha amchaini corporator Uday Bhaskar Chakraborty, Railway Lumding Manager A K Pandya kosong. A pandao PM Bharatiya Jana Aushadhi Kendra ni kaisa outlet no songsai rwkha Rajya Sabha ni dagiphang Rajiv Bhattacharjee. Abono twiwi Rajya Sabha ni dagiphang Rajiv Bhattacharjee sakha, a Jana Aushadhi Kendra bai kheno hasteni lukurok kisa rang puisa bai bithi manai, aboni bagwi PM Narendra Modi no hambai yapharkha Rajya Sabha ni dagiphang Rajiv Bhattacharjee. जानते हैं, दरभंगा से, बिहार की दरभंगा में एम्स का उद्घाटन और साथ ही साथ all over India में 18 प्लेस में जन औषधि, प्रधानमंत्री जन औषधि केंद्र खोला गया है। इसमें हम त्रिपुरावासी सौभाग्य है कि त्रिपुरावासी को भी एक अगरतला रेलवे स्टेशन में ये प्रधानमंत्री जन औषधि का काउंटर भी मिला है। तो उसका भी उद्घाटन प्रधानमंत्री जी ने किया है। और मैं आशा करता हूँ इस वजह से हमारा जो आम आदमी है, जो बीमार रहते हैं, दवाई की ज़रूरत पड़ती है, तो इन लोगों को जो सस्ता और अच्छे दवाई मिलना, ये आज एक एग्जाम्पल त्रिपुरा में किया है। मैं आभार व्यक्त करता हूँ हमारे प्रधानमंत्री जी को। ये त्रिपुरा के बारे में भी उन्होंने ऐसे सोच रखा है और त्रिपुरावासी को इसमें लाभ मिलेगा। A salo haste BJP ni achuphang eba Rajya Sabha ni dagiphang Rajiv Bhattacharjee sakha, agini kendriyo haphang North East ni bagwi kaham samung khlai liya. 2014 bisio Narendra Modi montri bokhorok wngmani ulo North East ni bagwi kaham yapri naharkha. Bo teibo sakha, tei kisa jorani ulo Agartala ni simi Silchar jora Vande Bharat Express chalu wngnai hwnwi. जो सरकार थी, वो development issue में कुछ नहीं किया, लेकिन मैं मानता हूँ 2014 में मोदी जी देश के प्रधानमंत्री बनने के बाद ये नॉर्थ ईस्ट की विकास के लिए अलग से मंत्रक भी खुला हुआ है, आप लोग जानते हैं, डोनर मिनिस्ट्री है। तो और ये कनेक्टिविटी, आज रेल कनेक्टिविटी हो, सड़क कनेक्टिविटी हो, एयरपोर्ट कनेक्टिविटी हो, सब में सुधार आया है। और त्रिपुरा में खास करके 2014 के बाद जो प्रधानमंत्री, देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी बनने के बाद 2016 में broad gauge connectivity 2 साल में हमारे प्रधानमंत्री जी ने त्रिपुरा को ये उपहार स्वरूप दिया है। आज त्रिपुरा में सिर्फ अगरतला नहीं, सबरूम तक रेल कनेक्टिविटी हुआ है और इसमें अगरतला से आज माने भारतवर्ष की सभी प्रांतों का ट्रेन कनेक्टिविटी आज अगरतला स्टेशन में हो रहा है। ये हमारा सौभाग्य है, ऐसे प्रधानमंत्री हम लोगों को मिला है जो त्रिपुरा के लिए भी सोचता है। और आप लोग हाल ही में जानते हैं कि त्रिपुरा में इंफ्रास्ट्रक्चर, जो इलेक्ट्रिक, जो वंदे भारत जैसे ट्रेन चलने का जो इलेक्ट्रिफिकेशन, जो कनेक्टिविटी है, उसका भी काम ख़त्म हो गया है। मैं आशा करता हूँ कुछ ही महीनों में वंदे भारत एक्सप्रेस भी त्रिपुरा सिलचर, अगरतला सिलचर में भी कनेक्टिविटी स्टार्ट हो जाएगा। ये मेरे जानकारी में है। Satai kwlaio swrangsalo ha kotorni 14 thaio PM Bharatiya Jana Aushadhi Kendra chalu wngkha, bini logi North East ni Badarpur station tei Agartala rail station tongo. Agartala rail station o a kendro chalu wngmani bagwi hasteni lukurok kaham sep manai hwnwi uansugwi tongkha dalbidal mohol rogo. Bureau Report, Kokkhorang.